शायर, अदीब, दानिश्वर इन्हनि हमेशह पूरी दुनिया में इनकलाबन जी रहनुमाई कई आहे। हज़रत कार्ल मार्क्स चवे तो त इनकलाब हुन वक़्तु ईंदो जॾहिं इंटेलेक्चुअल क्लास, दानिश्वर क्लास उथंदो। अॼु हिते मलीर जे अदीबनि, मलीर जे शाइरनि, मलीर जे सहाफ़ियनि, मलीर जे सियासी वर्करनि मलीर में गदलाण का पाक माहौल जी क़याम लाइ हिन मुशाइरे जो एहतमाम किया है। ऐं सम्झां थो त मलीर मां गदलाण जो ख़ात्मो हुन सूरत में मुमकिन है जॾहिं असीं हितां सियासी गदलाण के ख़त्म कंदासीं। हिते असल मसलो सियासी गदलाण जो है। जेके सियासी रहबरनि, जेके सियासी रहनुमा आहिनि, जेके हिते क़यादत कनि पिया, जेके हिते हुक्मरानी में आहिनि, उन्हनि जो मक़सदु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ज़र कमाइणु आहे, माल कमाइणु आहे। ऐं उन्हनि खे हिते जी गदलाण खां, हिते जी तालीमी माहौल खां, हिते जी अस्पतालनि जी माहौल खां को वास्तो कोन्हे, को ताल्लुक़ कोन्हे। अॼोको मुशाइरो उन्हनि खे सुजाग करण में हिकु अहम संगे महल साबित थी वेंदो। हिते जी नौजवाननि खे, हिते जी दानिश्वरनि खे, हिते जी शाइरनि खे, हिते जी अदीबनि खे, हिते जी सियासी वर्करनि खे गॾु करण में, उन्हनि में मोहबतूं वधाइण में हिकु अहम किरदारु अदा कंदो। ऐं मलीर प्रेस क्लब जी, मलीर अवामी प्रेस क्लब जी सॼी टीम खे सलाम पेश थो कयां ऐं दाद थो ॾियां त उन्हनि इहो स्टेप खणी हिकु वॾो कारनामो, हिकु वॾो अहसान मलीर जे माण्हुनि ते कयो आहे।